श्री गुरु दत्त राजमूर्ति ओ वाणि प्रेमे अरती ब्रह्मा विष्णु शंकराचा असे अवतार श्री गुरु कराया उद्धार जगा च जाहला बाल अक्रि ऋषि च असे यति मस्तकी मुकुटशोभ जटि चा धरुनी रुद्राक्षमाण धरी हतामध्ये बहुद बहुधरुणि तेण भक्ता क्लेश हरुनी। नमन अगशमन शमनोल रिपु दमन गमन क्या भरती? ओ वाी तो प्रेमे अरति श्री गुरुदत्तराजमूर्ति ओ वाी तो प्रेमे अरती का वस्ति जाची प्रीति अवधुम्बरछाये भीमा अमर संगमाची, भक्ति असे बहुत सुशिष्याट दा उगाची ठेव देतसे निजमुक्ति काशी क्षेत्र स्नान करितो करविर भिक्षेला जातो माहुरिनिद्रे लावरितो तरतरित छाति झर जर नेत्र गर गरित शोभतो त्रिशूल जयाहादि ओितो प्रेमि श्री गुरु दत्त ओ वा अवधुत स्वामी सुखानौख्यकन्दा तारिहादासहृदय कन्द सोढवी विषय मोहछन्दा आलो शरण अत्रिनन्दा दावि सद्गुरुब्रह्मानन्दा चुकवी चौरैषी चाफेरा घालिति षड् रिपुमजघेदा गाञ्जिति पुत्र पौत्र द्वारा वदवी भजनमुखी तव पूजन करितसे सुजन जयाञ्चे भलवंता वरति ओ वाणि प्रेमे अरति श्रीगुरुदत्तराजमूर्ति ओ वा